ल्यो भाई छोरो, पहाड़ां पर रहण में अर धरती पर रहण में प्रेशर का जो फर्क है, वो शरीर पे कैसे क्या प्रभाव डालता है, इस बात का आज हमने पता चलता है। एक बार तो लुगाई की ऐसी हालत होगी थी, मखा बे मोनू किते अस्पताल में लेके चाल, इसका ऑपरेशन करवा के ल्यावांगे। व्लॉग में आगे चाल के बताऊंगा भाई कैसे क्या समस्या बनती है, कैसे क्या उसका समाधान करते हैं। पहले एक बार दिन कै हैंडल मार ल्यां। आज था अपणा साल का पहला दिन अर प्यारा भाई मोनू तड़के उठते ही खाट के ऊपर कड़क पत्ती चाय पकड़ा देता है। बोल्या भाई पहला दिन खाट पे ठा गी, सारा साल खाट पे ठ्यावेगी। मखा भाई मोनू तन्ने तो जमा न्याल कर दिया बे पी के चाय पाणी। मखा चाल चालांगे बे, मॉर्निंग वॉक शुरू करांगे, नया साल शुरू होया, शरीर के ऊपर पूरा ध्यान देणा है। पर बाहर लिकड़ते मिल जाती है बे बहुत प्यारी बिल्ली, म्याऊं म्याऊं करण लाग री थी बे। लुगाई भी तब तक उठ के आ ली थी। मखा लुगाई प्या इसने दूध फटाफट। घाल देती है बिल्ली कै दूध। उसके बाद मेरे पूछती है, बोल्या कड़ै चाले थाम? मखा हम तो जावां मॉर्निंग वॉक करण। बोल्या माणस चुपचाप बैठ जा, कमरे में चा पीवांगे, साल की पहली चा कट्ठी। मॉर्निंग वॉक के प्रोग्राम को तुरंत डाल देता हूँ ठंडे बस्ते में। मखा भाई परिवार तै आगे क्या है, बैठ जाते रजाई में पां दे के बे, लेते हैं चाय का दोबारा से एंजॉय। आड़ै चा पीते पीते लुगाई पूछती है, बोल्या माणस कोए नए साल का रेजुलेशन बनाया के तन्ने, क्यूकर के करणा है, अगला साल के के प्लानिंग रहेगी? मखा लुगाई इब ताईं तो कुछ नहीं बणा लिया, बाकी बाबा खाली ए बैठे हैं, बता के के क्यूकर क्यूकर करणा है, बणा प्लान। पर अब यो प्लान बणाण का नाम सुणते बा लुगाई पुंजड़ दबा जाती है, बोल्या मेरा प्लान तो ब्रेकफास्ट में आज सैंडविच बणाण का है, थाम देख लो थामने क्यूकर के बणाणा है। अपणे इन होम सिटी आले भाइयां धोरै एक मशीन सी थी वा बिजली की, जिसके भीतर ब्रेड दाब के सैंडविच से बण्या करते। बे लुगाई की तीन चार दिन तक जाड़ बाजण लाग री थी इस पे, लेकिन ब्रेड ना होणे की वजह तै भाई बात नहीं बण पा री थी। कल शाम नै हम ब्रेड ब्रेड ले आए थे, जब केक लेण गए थे, बे लुगाई का माल मसाला सारा ठा ग्या था। टोटल एक पूड़ा ब्रेड का लेके आ री थी लुगाई। बे समझाता हूँ लुगाई को, मखा लुगाई हाळियां का पेट 100 हाळियां तै नहीं भरया करै, न्यू ज्ञान कर बे रोटी टुका भी तैयार कर ले साथ साथ। मान जाती है लुगाई, बोल्या ठीक है रोटी बणाऊं, तू न्यू ज्ञान कर लासी मांग ल्या। बे नमन दिख जाता है सामने, मखा नमन जा भाज के जा बे लासी मांग के ल्या। दूसरी तरफ भाई लुगाई ने ब्रेड दबा तो दी थी इस मशीन के भीतर, पर न्यू बेरा नहीं था भाई कद के बणेंगे, क्यूकर बेरा पटेगा। मखा लुगाई इस पर दो लाइट लाग रही है भाई, जब हरी लाइट चस जा तो समझ लिए तेरा यो भीतर का माल मामला रेडी हो गया भाई। चस जाते हरी लाइट, खोल कर देखते एक नंबर के सैंडविच हो जाते हैं रेडी। मारता हूँ रुक्का प्यारा छोटा भाई मोनू नै, मखा आजा भाई मोनू अंग्रेजी ब्रेकफास्ट करांगे साल का पहले दिन। लेकिन मोनू नै आड़ै नया प्रोग्राम बणा दिया, बोल्या भाई साल का पहला दिन मीठे के साथ शुरुआत करेंगे भाई, सारा साल मीठे के साथ शुरुआत रहेगी, मीठा मुंह रहेगा। आइडिया तो एक नंबर था भाई, गुलाब जामुन हम लेके आ रहे थे, खाते हैं एक एक गुलाब जामुन भाई, उसके बाद भाई सैंडविच और परांठे सारा सौदे के सींग समारते हैं। पाछले तीन चार दिनां तै पहाड़ी भाइयां का घी अर दूध बरतण लाग रहे थे भाई, टिंडी घी भी खा के देख्या था, एक नंबर था सारा सौदा भाई। रिक्वेस्ट करी थी आंटी तै हमने एक, मखा आंटी जब 5 किलो घी हमने दे दो इस गां का तो न्याल हो जाऊं भाई। प्यारी आंटी मान जाती है, भर के ले आती है डब्बा घी का, न्यू एक नंबर की खुशबू आण लाग रही थी। करके नै ब्रेकफास्ट आज हमारा प्रोग्राम था भाई वापस घर की तरफ निकलने का। फोन मार के बुला लेते हैं प्यारे मित्र सन्नी नै, मखा बता भाई कै के रुपये बण गए आपके। भाई ने सारा जोड़ तोड़ लगाया, बोल्या जी 5000 रुपये आपने एडवांस गेर दिए थे भाई, न्यू हो गया, न्यू हो गया, फलाणा लिया, धकड़ा लिया, बोल्या 4800 रुपये और दे दो। बताता हूँ सन्नी को, मखा भाई 5 किलो घी भी लिया हमने आंटी पै, उसके पीसे भी जोड़ ले। बोल्या भाई उसके मैं कोन जोड़ूं, उसके आंटी तै नगद दे दियो। म्हारा सारा झोला झंडा रेडी हो लिया था भाई, लिकड़न खातर जमा तत्पर खड़े थे। आ जाता एक मैडम का फोन, बोल्या जी न्यू न्यू करके म्हारा एक गाणा आवै, उस पर रील बणा दो नै। फिर थमने बेरा भाई ना तो अपणे पास आई नहीं भाई, दूसरी तरफ तै जब मैडम बोलती हो तो नाट्या ए कोन जा। सुण के देखता हूँ गाणा नै भाई, लुगाइयां का रूसण के ऊपर गाणा था। बताता हूँ मखा लुगाई मैं ऐसे ऐसे करता पाऊंगा भाई, तू रूस के आगे नै भाज लिए भाई, पाछे पाछे मैं मनाण आ जाऊंगा। करके नै अपणी रील तैयार, घर कान लिकड़े थे भाई, नमन सर ने एक और फरमाइश धर दी, बोल्या डैडी जिनने म्हारा स्कूल बणवाया था ना महाराजा साहब ने, उन आड़ै किला बणा राख्या, वो भी दिखा के ल्याओ मन्ने किसा के है। पूछते हैं गूगल भाई पै, मखा भाई बता कड़ै के किला पावैगा, उसने बता दिया, बोल्या चहल पैलेस नाम तै किला है भाई, आजकल वो होटल बण रहा है, उसमें चले जाओ। लेकिन चाला तो जब पाट जाता है, जब बड़ते भाइयां ने 200 रुपये मांग लिए माणस के, भाई 800 रुपये टिकट कटा के जाते हम लोग किला के अंदर। मखा मोनू जिस हिसाब तै भाई 200 रुपये टिकट के लिए भाई किला पावैगा बहुत ही ज्यादा बड़ा, शांति मसां ए देख्या जागा अपणे पर लाल किला बरगा। बड़ जाते हैं किले के अंदर भाई, भीतर जाते हैं मिल जाती हैं हिसार की बहुत सी प्यारी फैमिलियां भाई, सबके साथ राम राम श्याम श्याम होती है। किले के अंदर कमरे तो अलग अलग दिखा राखे थे, बोल्या भाई यो राजा साहब का कमरा है, यो महारानी साहिबा का कमरा है भाई, यो है राजकुमारी का कमरा, पर सारां कै ला राखे थे ताले। फिर एक जगह दिखते हैं भाई जिसके बाहर लिख राख्या था भाई राजा साहब यहाँ पे भोजन करया करते, उसके भीतर कई टेबल टेबल धरे थे भाई, कुर्सी कर्सी धरी थी। मखा नमन एक बार भाज के भाई रेट तो पूछ के आ भाई, किले के भीतर रुकणा हो तो कै कै रुपया तै कमरा शुरू हो जा अर कै कै ती आखिर रह है। लेकिन नमन नै पूछण की जरूरत नहीं पड़ती भाई, एक पर्चा ला राख्या था, उसमें लिख राख्या था भाई 6700 रुपया तै कमरा शुरू हो रहा, 38,000 तक का कमरा हाड़ है। न्यू देखते देखते किले नै आगे नै चालण लाग रहे थे भाई, गैलरी सी में तै जैसे ही निकले बाहर तो भाई देखते हम लोग पार्क में पहुंच जाते हैं। ओहो मखा मोनू अपणे तो 800 रुपये गए पाणी में, घणा बड़ा किला तो कोनी हो लिया यो तो पूरा। बोल्या चलो तो चलांगे भाई, हो लिया घर कानी। मखा भाई न्यू घर कानी कोन चालां, पहले अपणे पीसे वसूल करांगे, चाल पार्क पुर्क में हांडां, देखां कोए जुगाड़। पार्क में हमने कई ढाल के झूले मिलते हैं, बस सारे झूले झालां पे हांडते हैं। उसके बाद एक भाई मिल गया, उसने बताया, बोल्या जी यहाँ पे किले के अंदर बहुत सी फिल्मां की शूटिंग हुई है। मखा भाई एक आधी फिल्म का नाम बता, एक आधा सीन का नाम बता, उसके बाद म्हारा दिमाग में होगी, पिक्चर क्लियर होगी। भाई ने बताया, बोल्या भाई साहब थ्री इडियट नाम की एक फिल्म थी, उसका बाबू मरया था, शोक सभा कर राखी थी, वा देखो इसका हाल में कर राखी थी शोक सभा। बोल्या वो सीन याद करो भाई जिसमें उसका बाबू की अस्थि लोटे में धरी थी भाई, लोटा लेके वहां आगे भाज्या भाई, वो पाछे पाछे बंदूक लेके हो रहा था। मन्ने मनुष्य ने याद करते हैं, वे आ जाते, बात म्हारा समझ में। मखा ठीक कह रहे हो भाई साहब, न्यू का न्यू प्रोग्राम था, आड़े हुई थी शूट वा। हांड फिर लिए थे भाई, किले के अंदर झूले झाले भी झूल लिए थे, बाकी पीसे तो म्हारे वसूल होए नहीं, पर बैठ जाते गाड़ी के अंदर, मजबूरी थी, के करां। टाइम हो लिया था 11, 11:30 बजे के आसपास का। मखा मोनू दाब दे भाई पंजा, सीधा ले चाल घर कानी। लेकिन आड़े भी अपणा नमन सर एक नई फरमाइश बीच में फंसा देता है, बोला, "डैडी, मन्ने जूते लेके जाणे, मन्ने तो एलांटे मॉल में लेके चलो चंडीगढ़, ओड़े तै ल्यूंगा जूते।" मखा चलो भाई, जै समय रह गया हमारे पास, मौसम ठीक होया तो चंडीगढ़ चाल पड़ांगे, ना तो टाल कर द्यांगे भाई। चलते चलते हमने दिख जाता है वो हल्दीराम भाई जिसमें आते हाण गए थे हम। इस हल्दीराम में भाई अपणे तीन चार बहुत ही प्यारे मित्र काम करें भाई, इसलिए मखा ब्रेक मारो भाइयां तै फेट भी आवांगे, किमे चाह पाणी भी पी ल्यांगे। टाइम हो लिया था भाई करीबन 3 बजे के आसपास का। गाड़ी में बैठे बैठे 3-4 घंटे हो लिए थे भाई। जाते सबसे पहले तो अपनी टंकी को खाली करते हैं, उसके बाद मारते हैं एक गिलास पाणी का। फेर मखा बताओ भाई, आप अपनी सलाह बता दो, क्यूकर क्यूकर के के खाणा है थामने भाई। सारे माणसां ने अपनी सलाह तैयार कर दी। मोनू तो अपणा न्यू बोल्या, "भाई मैं तो छोले भटूरे खाऊंगा भाई।" लुगाई ने मसाला डोसे की फरमाइश धर दी भाई। मन्ने दिख जाता है एक अमृतसरी कुलचा, मखा मैं इसने देखूंगा। रे मखा लुगाई उतरे तो आपां चाह पीण थे भाई, बाकी का माल मसाला कर लिया, चाह करिए नहीं भाई, साथ में तीन कप कर देते हैं चाय के। आड़े एक छोटी गड़बड़ बन जाती है भाई, इन भाइयां ने एक एक करके सौदा दिया भाई। सबसे पहले म्हारे ती छोले भटूरे दिए भाई, जितना मन्ने अर मोनू ने छोले भटूरे खाए, उसके बाद आता है वो कुलचा। तीनों के तीनों आइटमां में या गड़बड़ करी भाई, सारे माणसां ने शेयर करके न्यू एक नंबर का जी सा आ जाता है भाई। उसके बाद निकल लेते हैं आगे के सफर पे। गाड़ियां की जमा तली में आ लिए थे भाई, पंचकूला पहुंच गए थे हम लोग भाई। जैसे पंचकूला का प्लेन ग्राउंड में पहुंचे भाई, लुगाई खड़ी किलकी मारनी शुरू कर देती है। बोल्या, "आए मरगी, आए मरगी, मेरा तो एक कान पाटण नै हो रहा, कसूती चीस लागण लाग रही है, चबक चबक।" मखा लुगाई पहाड़ां पै तै उतरे हां भाई, कान रुक्या करे, एक बार न्यू ज्ञान कर भाई, चाहे तो तू थूक नै गेर ले, चाहे भाई उबासी ले लांबी सी। न्यू लुगाई नै आइडिया बताता चालण लाग रहा था, एक कार नै हाथ दे लिया, बोला, "जी रोको, रोको।" जैसे रोकते हैं कार को भाई, मिल जाती है बहुत ही प्यारी देसवाल फैमिली। दे कै नै नए साल की शुभकामनाएं करके भाई निकल लेते हैं भाई। लुगाई का कान का दर्द मिटा नहीं था, ब्रेक मारते सीधे एक मेडिकल स्टोर पे। मखा भाई न्यू न्यू करके लुगाई के कान में दर्द हो रहा, भाई ने चार चार गोलियां की खुराक काट दी। मखा भाई साहब ठीक तो भी हो जाएगी थोड़ी देर में, पर गोली दे तो उसके शांति ही पड़ जाएगी। चार चारां की तो करवाता हूँ टाल भाई, एक एक गोली ले जाकर लुगाई को दे देता हूँ, उसके बाद नमन को बताता हूँ। मखा भाई एक च्युइंगम ही ल्या दे भाई, चाबे जागे इसका भलेवा हो जाएगा। मखा लुगाई न्यू ज्ञान कर, तू पहले गोली मत खाइए भाई, पहले ये च्युइंगम खा ले, दोनों जाड़ां के तले एक एक च्युइंगम नै दे ले रे भाई, चाबे जा न्यू गद्दा है गद्दे। आधा पौणे घंटे तक या एक्सरसाइज कर भाई, मेरे हिसाब से ठीक हो जाएगी, ना तो गोली ले लिए भाई। न्यू बात करते करते हम लोग पहुंच जाते हैं सीधे घरां। बाहर अपनी ममता की फैमिली बैठी थी भाई, सारी फैमिली को नए साल की शुभकामनाएं देके अपना झोला झंडा भीतर धर लेते हैं। इतणे में आ जाता अमेरिका तै फेसबुक वाले भाइयां का फोन, बोल्या, "भाई साहब, इस हफ्ते के जिनने सबसे ज्यादा शेयर करे उनके नाम हैं आनंद दलाल, राकेश देसवाल, विनोद सैनी, सुरेंद्र शर्मा, धांसू वाला सैनी, गुड्डू कुमार और विकास खत्री भाई।" आते घरां भाई प्यारा बेटा गूगल खाणा पैक करवा के लिया था भाई, करके डिनर पकड़ लेते हैं खाट। और इसी के साथ आज का व्लॉग यहीं समाप्त करते हैं। सारे बाहण भाइयां नै अजीत राड़ भाई की राम राम।